हमर हाथ है ओते किलो के जते तोहर बेटी छिको हेरे तोरा मारे के सुनने रे बेटा हमर टारगेट छिको हमर हाथ है ओते किलो के जते तोहर बेटी छिको पापो ने चाहता हमरा पर पहले ही काली मैया के पूज देबो पिस्टल लेके लड़े अभी हमें के 47 से भूज देबो पिस्टल लेके लड़े अभी हमें के 47 से भूज देबो हमरा एते नहीं औकात होतो जब पीतल जैता भीतर डायरेक्ट महाराज से बात होतो तोरा मार के इतिहास बेटा रख देबौ रे खून फेंकतो पेट पर लाइट के जब घुमाइत देबौ रे ऊपर में आराम से देखिए हम लोग भजवाई न्यूज देबौ पिस्टल लेके लड़े 47 से भूज देबो पिस्टल लेके लड़े ये भी हमें के 47 से भूज देबो हमरा एते नहीं दाना होतो रे घर में खाइल खाना नहीं होतो रे कैली ऐसन गलती की तोरा साथ नहीं होतो जमाना रे साथ नहीं होतो जमाना जैसे सोनू यादव का बर्दाश्त करबो गोली मारे के पारा किस तोरा साथ करबो नीतीश निराला कहे छो बेटा करी तोरा खाना फ्यूज देबो पिस्टल लेके लड़े भी हमें के 47 से भूज देबो पिस्टल लेके लड़े भी हमें के 47 से भूज देबो।